बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर मारवी दास्तान 12। सेई सारिया सूमरा हुजे मारू हुआ मिट, पसां पंवारनि सी पसां पंवारनि जी सदा चोरनि चिट, करियां वल्हारिए वट वञी वेड़ी चन सां। सेई सारिया सूमरा जंजा थरनि अंदरि थाणा, चारिया हूंद चङा करे ॿकर ॿाॿाणा, जन जा वारीअ विछाणा सेथी सारिया सूमरा। सेई सारिया सूमरा जन जा थरनि आहिनि थोक, मूं जेॾियूं मरीर में खीन मरीड़ा मोक, जिॼां पसियो झोक तन वञनि वेड़ी चन जी। तन वञनि वेड़ी चन खे उकंदी आऊं, माणिया हूंद मलीर में सरतन सी साऊं, अभागी आऊं वेठी झिॼां झल में। वेठी झिॼां झल में नऊं थियुमि निभाग, मूं जेॾियूं मलीर में खीन सरतियूं साग, वेचारीअ वेराग वञनि वेड़ी चन जो। वञनि वेड़ी चन जो सदा अथमि सूर, सिंजन साठी कन ते मथे तड़नि तूर, संदो साणे सूर सो मूं आहे सूमरा। सो मूं आहे सूमरा विरह वेड़ी चन, गोलूं गोलाड़नि जूं पावर थियूं पचनि, मन उतां के अचनि मूंखे नीन मलीर में। हूंदमि मूंखे नीन मलीर में पर आऊं बंधियाणी बंदि, वेठी लिखियो लोड़ियां हाणे हिन हंधि, पुआं पावर पंध जे वरे वरक विसाल जो। मांदी थियो न मारुई वरक वरंदा पस, जुसो ज़ंजीरुनि में जालणो आहे जस, मारू आणे मस आजी कंदा कोट खां। मांदी थियो न मारुई वतन कीम विसार, पाहूं वर पंवार मसह आर उमर जी। पलर पीतम जनसी से मारू मूं मेड़, पलर पीतम जनसी से मारू मूं मेड़, पहिरे विया पटन ते वञा मंझ वेड़। पहिरे विया पटन ते वञा मंझां वेड़, तन झांगियुनि साम झेड़ जन जा थाक थरनि में। जन जा थाक थरनि में सदाई आहिनि, ख़ासा खथा उनखे धॿर उधारीनि, ॻाल्हिड़ियूं ॻारीनि सितम जहिड़ियूं सूमरा। दिलि दाल निमन सूमरा मुंहिंजी रवा न रज़ामंद, दिलि दाल निमन सूमरा मुंहिंजी राव न रज़ामंद, आणे अजड़ वाल खे की बंदियाणीअ बंदि, रूह रही हिन हंधि वतन कीन विसारियो। सहम पसां थी सूमरा पिणीअ रीअ पेई, मुल रसाणे मारूए मूंखे को नेई, त साणनि सभेई ॻुझ ॻरायां ॻाल्हिड़ी। अथ उकंदी आहियां उमिरि आऊं अकाज, सूमरा सकाज झल म बंदि झिॼंदियूं वाई। लोहीअ में लाऊं मूं मारूअ सी लधियूं, अवल नाऊं अलाह जो मिड़निया मथाऊं, साकीअ खाए खारकूं जंहिंखे ॾोरा ॾेज ॾिनाऊं। कीअं पटु परहियां उमिरि जो आऊं, सोन बराबरि सॻड़ा ॿाहुनि ॿधाऊं, खेह मांधाणी मखणी कूत जन जो साऊं। उमिरि ते ज़ोरो करे जेला राज अॻाऊं, खाज खथेरनि सुरहो संगर ऐं साऊं। वल्लाहु अलम।